धारा के मारे पाया रे सखी उठा के मोर साया रे सखी उपाया न धारा के मरले बा हमार माल रहतु नु त तहारा के छाजा बचाहरा के अस न प्लान करती कि छजे भास का देती पूरा होई जाई अरमान ये राजा सुन झूम के झूम लो सामने। ए मैडम केतनो जूम करियो नु भैया तोहर छेदवा में उनकर लेबेदवा ना जाई लेकिन एगो तोहर काम हो जाई तार फोटो ही गुफुआ देख के नु भैया भिनिक जाइयो वाह का सारा वीडियो बा देखत लोग भाई लोग का कहतिया राजा छोट बस सामान धक के बाढ़ा कर वाह भोसरी हाथा का लंड खोजतिया का हो भाई लोग केबुल का लाड़ लगाओ तारू एगो प्लास्टिक के लोंडा वाला भौजी ऑनलाइन से मंगा लियो टपा टप करावत रहियो मिले आवाजान एगो चुम्मा लेके छोड़ दे रे सरवा का गारंटी बा कि भौजी के तू चुमे लेके छोड़ देबे रे अगर जोसिया जेबे नु तो पेल के फाड़ देबे तोर मौसा के सियन चोली हम खोले तोरे बहन के गानी में काग पेलो एकटो को बतिया का कहत रे लइका खानी रे चोली खोलेम अरे मैं कुआं खोदवाइले बनी ओही कुआं में यार के नहवाइले बनी जिनकर बहन चोदो ई भौजी के कुआं में नहइलो हियन उ तो सार तरिए गहलियन काहे से भाई जान तर लोग एमे दू गो चीजें होकला एगो मुठ होकला एगो सोनल माल होकला रे सट गइल जो पाना कराही में भौजी तार भातरा चूल्हे त नेहुरा के पेलत रहे का कि तार जोबना कढ़ाई में सट गइल सखी राते सब्जी भुजाई में सट गइल जो पाना कराही में अच्छा सब्जी भूजे में जरल बा ये भौजी तो फोड़ा खींच ले लई हो तब जो बनवा दाबते जब दुखलात हुई हो लाइक करो लहंगा उठा के सब्सक्राइब